मेरी बात सुनो। हाँ। कई दिन हो गए मन्नै घरां जाए, जा आऊंगी मैं, भेज दो। अच्छा, घर नै बड़न का चोर हो जाऊंगा? तन्नै बेरा है, इब तो तू आड़ै बैठी है, कोई रोटी मांग ल्यूं, कोई पाणी मांग ल्यूं, पाछै किस पै मांगूंगा? तन्नै तो आवै उल्टी बात, वो मन्नै आवै कोनी। बहू रही घर नै, तन्नै तो रोटी पो कै टेम तै देवैगी। बूढ़ी होगी, पीहर का लारसा छोड़ दे। एक तो तू रोटी घाल के देगी, तेरे गोड्डे के सहारे बैठ के खाऊंगा, कितना आनंद आवैगा। अर बहू पकड़ा जाएगी, उलाहना सा तारेगी। ओहो, छोड़ दे ये चलत्तर करणे, तड़कै मैं मरगी, फेर किसके गोड्डे के सहारे बैठ के खाओगा रोटी? माँ, तै क्यूं मरै? मरै तेरे दुश्मन। अरे दुश्मन के मरै, यो तेरा बाप सै, इब जमा एज वाळो हो रह्या है, बुढ़ापा में बहू बेटा का घर हो रह्या, इसनै शर्म ए को आवै ना। अरे मन्नै के कर दिया इसा? तेरे मामा के जाण तै नाट्या था, रोज फोन करी राखै है, न्यूए जी ठा री है तो। बाबू, या तो घर की रामायण है, न्यूए चाली जागी। मैं मेरे पैरां पै खड़्या होणा चाहूँ। क्यों, इब के छात पै खड़्या है? इब तो मेरी माँ सेती उल्टी बात करो थे, इब मेरे सेती करण लाग गे। अरे जो पूछो उसे का तो जवाब दूँ हूँ मैं। इसके तो कर्मां में लिख राखी बेटा उल्टा बोलणा। इसकी तो सुण ले पहले, के कहणा चाहवै छोरा। बता भाई। बाबू, मैं शोरूम करणा चाहूँ कपड़्यां का। कर ले फेर, कौन नाटै है? ये पीसे तो लागेंगे। पीसे कमा अर लगा। किमे लाण नै देगा, जिब्बे तो कमाऊंगा। कितने क रुपये लागेंगे? बस बाबू, घणे कोनी लागें, 2-3 एक लाख लागेंगे। तो एक काम कर, 10-20 हजार की रेहड़ी लगा ले और उस तै कमा, फेर शोरूम करिए। बेटा, मेरे तै आस ना राखिए। देख लिया माँ, करै ना उल्टी बात। सीधी बात के इसनै कदे करणी आई सै? दे दे क्यों ना रपिये, छोरा शोरूम करेगा। देख के सूखे मुंह कह दी के दे दे रपिये। पीसे की अहमियत का बेरा भी है? सै मेरे पा 2-3 लाख रपिये, अर मैं इसनै दे दूंगा। अर ए उननै उड़ा के न्यू फूक मार देगा, अर आके न्यू कह देगा, माँ, शोरूम तो चाल्या कोनी। फेर के डले खाओगी? बाबू, तू न्यू बता दे ना हम कद मरांगे। तन्नै पहली ही बेरा लग गया अक शोरूम चालै कोनी। या बात मेरे तै पूछै है? मन्नै तेरा सारा बेरा है। वो न्यू कहा करें, अपणे जामोड़े के दांत गिणै के दिन। तो पीसे दे कोनी। समझ में आ गई, फेर थोड़ी सी लेट आई तेरे। देख के बातां नै चौपड़ चौपड़ मारण लाग रह्या सै। इस छोरे का क्यों जी दुखी कर राख्या तन्नै? किमे करूँ ना तो करण कोनी दे। अर उन्हों को कहा, औलाद निकम्मी है, किमे कोनी करै। उन रपियां थोड़े देर बैठे रह, उड़ै बैठे रहो, ये बात मारेगा फेर। ना, रपियां नै छड़्यां में ले जागा छाती पै धर के। जमींदारां में दिन रात काले हाड़ कर राखे हैं, 6 महीन्यां में जिब जाके पीला पीसा दिखै है। तन्नै तो कह दी, दे दे छोरे नै पीसे, क्यों पेड़ां के लागै हैं? मन्नै एक बार कह दी ना, अपणा कमाओ, फेर किम्मे ल्याओ। सही है बाबू, ए न्यू जड़ सी गाड़ी जाइए, पताल का में दिए ना। दो आन्या काम करके देख, देही में पसीना आवै है। भराटे। हाँ? के चाल रहा है तेरे दिमाग में? के चाल रहा है? ये छोटे मोटे सामाजिक काम करके, लोगां आगे अपना चेहरा दिखा के राजनीति चमकाना चाहो के? अंकल जी, बात कुछ इसी है, यो जो राजनीति शब्द है ना, इस दलदल तै मैं बहुत दूर हूँ। मन्नै कुर्सी पुर्सी तै कोई मतलब कोनी। ये छोटे मोटे भलाई के काम करके तो बस मन नै शांति मिलै है। एक बात तो है, मेरे बाप नै है ना, बहुत दिन हो गए इस राजनीति में, लेकिन तू उसतै भी आगे है। लेकिन मेरा के है, आओ तो गा तू इस लाइन में, लेकिन तू शो कोनी करना चाहता। जरूरी थोड़ी ना है हर बहती नदी समुंदर में जाके मिले। बहुत सी नदी किसानां की पूर्ति पूरी करके और वहीं पर खत्म हो जाया करें, और हम उन्हें में तै हाँ। बेरा मैडम, या राजनीति चीज इसी है, नदी नै समंदर बरती आणा टाइम ना लाग्या करै। क्यों? हरी हरी कानी के नोट दिख्या करें। मन्नै बेरा है, तम ये सामाजिक कार्य करण लाग रहे हो ना, नीचे नीचे घपला भी करण लाग रहे हो। जो ये समाज के छोटे भले बतावै ना अंकल तू, ये छोटे नहीं, बहुत बड़े हैं। और जिन गरीबां का हम भला करां हाँ, उसे रेखा तै हम उठ रहे हाँ, खूब अच्छी ढाल जाणां हाँ, उनका मन पे के बीते है। और पहली भी बताई थी, ये काम करके शांति मिले है। मेरे माँ बापां नै म्हारे तै शिक्षा ही या दे राखी है। और जो गंदगी तेरे दिमाग में चाल रही ना, इसका कोई इलाज कोनी, ना उरे, ना हॉस्पिटल में, या तन्नै खुद नै साफ करनी पड़ेगी। ताऊ, जो चोर हो ना, उसनै ए चोर दिख्या करें। म्हारे संस्कार ये ना कहते कि हम घपला करां। तू करे है, तन्नै ज्यांतै न्यू लागे कि हम भी यो ही करते होंगे। गबेरे की ढाल के में जुबान घणी लप लप चलण लाग रही है। टाट में काकरी लागती है ना, वार ना लाग्या करे। के बात, लुगाई ने ढाल बना रहा है, गैल रखे है। किसे की लुगाई में दम हो ना, तो ढाल बनाए ले। घर तै लिकड़न तै पहला अपनी इज्जत का डर है, उनका के कर ले। अरे इज्जत करा ताऊ, करवा ले ढंग तै। थारे भले के कहन लाग रहा हूँ, मानो ना मानो, बाकी राजनीति में तमने चालण ना दूँ। के बात है, किसा भुंडा मुंह कर रहे हो? भुंडा मुंह तो के कर रहा हूँ, मणि धरी है और उसके ऊपर काला सांप सै ना, ये नू डोरा कर रहा है और मन्ने नू हाथ घाल्या ना, एकदम फण नू आया। के गोल मोल बातां न घुमाओ, मेरे कोनी समझ में आई। आज बाबू मन्ने रुपये मांगे थे, अक मैं शोरूम करूँगा। नू बोल्या बेटा चाहे रेहड़ी ला और कमा के किम्मे फूक, मैं चारने कोनी दूँ। अच्छा, ये मेरे समझ में आई। फेर बाबू नाट्या क्यों? किमे जुआ सट्टा थोड़ी ना खेल सै। और अच्छी ये बात सै, कामयाब होवे है तो बाबू ने तो साथ देना चाहिए। तू साथ देने की बात करे है, बाबू तो ये नू माया के ऊपर मूधा पड़्या है। और 2 रुपये ठाऊँ ना, तनु थप्पड़ मारा है। और बाबू ने मैं समझाऊँ था कि अगर पूत सपूत सै ना, तो कमाए के करना है, क्यों आप कमा खा लेगा। और जब कपूत सै, तो तै मर जाएगा। और मन्ने जब फूकना है ना, तो ये नू आग लाऊंगा। लेकिन समझ में कोनी आंदी। एक बात बता, औलाद ने नहीं देगा तो देगा किसने? और जब थम कहो तो मेरे बाबू तै बात करूं, इन्हें समझा देगा दाऊं सुथरी ढाल। ए मोटा दिमाग की, आज तो आपां ने बेरा है अक बाबू लोभी है, और यह बात रिश्तेदारां में जागी, अच्छा लगा के? इज्जत किसकी जागी? अपनी जागी। माड़ा ठंडा दिमाग तै सोच। थोड़ा सा अपना ध्यान रखा करो, शोरूम भी हो जाएगा। अरे मोहित ने एक शोरूम करया था, मान ले थोड़े किसे पे कुलदीप बरगा पे लिए, भाई और किसे भाई पे लिए, चाचा ताऊआं पे, और काम चला लिया। और बापू का ब्योंत सै, भाई ठीक ठाक संभाल ले, लाख एक रुपये दे दे ना, तो मैं शोरूम कर लूँ। और घणा है भाई बात से ना मानेगा, तो मैं कमा के भी दे दूंगा। लेकिन समझ में कोनी आंदी। कोई ना, किते तो उधारे सुधारे ठा लियो, और के कर सका हाँ पी। चार शोरूम हो रहे हैं मोहितर के, बजरंग के तीन हो रहे हैं। हाँ देख, के तो सगाई वाले कोनी आया करदे, अर इब नू टकाटक टकाटक आप ब्याहे जा हैं। दो ए बालक रह गए, सारे ब्याहे गए, समझ गई? तो इब आप शोरूम करो हो, सगाई आले ने बुलाओ? ना, ये तो कहने की बात सै। जा माड़ी चाय बना ले, और अदरक गेर लिए हैं। ले आऊं सूं। खांसी सी हो रही है, जा तो और तो कोई बात कोनी। ले आऊं। यम के रे दूत पकड़ के ले जा कित भाजे आगे ते, परम गति को जीव चल्या जा बुरे कर्म त्यागे ते, बुरे कर्म त्यागे ते। हाँ भाई। राम राम भाई साहब। राम राम। राम राम जी। राम राम जी, राम राम। भाई साहब, घणी गहराई की बात गा रहा था, जै कोई समझणिया हो तो। हमारा लगता है, इसमें समझना के है, यह तो सीधी बात सै। पंडित लक्ष्मी चंद की बात तो आली पाली भी समझ जाया करते। आज तो जमाना पढ़्या लिख्या है। आपकी बात तो ठीक है जी, पहले अनपढ़ होया करते पर उनका दिल साफ होया करता। आज के टाइम पे पढ़े लिखे जरूर हैं पर उनके दिल में छल कपट भरया पड़ा है। ठीक है आपने, अक आजकल छल कपट भरया पड़्या है। बिल्कुल। जो जीवन में आपां गृहस्थी जीवन हो ना, ढंग ढंग पर पंडित लक्ष्मी चंद कहण लाग रहा है, खान पान पहरान बदल जा ना कुल की रीत रहेगी। ले दो दो दिन की यारी हो जा बिगड़ी नीत रहेगी। और ये बात तो लंबी चलेंगी, थम पिछाणे कोनी कौन सो। हम तो भाई समाज सेवी हाँ, यही छोटे मोटे समाज सुधारक के काम करा हाँ। आप किमें घणे समझदार लाग गए, आप वर्गे की तो हमने जरूरत भी है, क्यों ना बैठ के बात करा। समझदार तो मैं के गंडे बनाऊं हूँ। आ जाओ, बैठ जाओ। राम राम ताऊ। राम राम बेटा। इब तो बैठ गए जी, और आप समाज सेवी हो, म्हारे ते के काम हो गया? हाँ तो जी, बात इसी है, नू कह्या करे, ईंट ईंट ते महल बने और बूंद बूंद ते सागर भरे। हम ही गरीब लड़कियां की शादी करवाया करा, जो कि जिनके माँ बाप उनकी शादी करण में असमर्थ रहे हैं, तो थारे ते हम किमें चंदे की उम्मीद करके आए हाँ। वाह बेटा, बढ़िया हिल्ला पकड़्या। और इसमें तो मेहनत करने की भी जरूरत कोनी, साना 5-4 हजार की दिहाड़ी बन जा और कूद कूद के खाओ फिर। ताऊ, बात तो आपकी भी ठीक है कि चंदे के नाम पर लोग लेवे हैं और खा जा हैं, पर हम उनमें तै कोना, सब एक जैसे ना होते। वो कह्या करैं ताऊ, एक भैंस सोया नहीं लवाड़े। वाहे बन रही म्हारे में तो। खावे है कोई, नाम आवे हमारा। लेकिन मन की बात बताऊं, हनुमान तो हां कोनी जो छाती पाड़ के दिखा द्यां। खुद की गोज तै 100-200 लगावां ए हां। विश्वास तो थामने करणा पड़ेगा। अरे बेशरम, मन्ने सिखाओ के? डाढ़ी धोली हो रही है अर थम मीठे मीठे नहीं बोलोगे, थमने कोई 2 रुपये काढ के कोन दे। बाबू, थमने भी एडी बात आ। डंग डंग पर पंडित लक्ष्मीचंद कहण लाग रह्या, गृहस्थ आश्रम सफल हो ज्या है अतिथि के डाटे तै, अर घरबारी सिर भार चढ़्या करे मंगते के नाटे तै। जब पां ठा के अपने घर नै ये आ गए, तो इन आडे बोलोगे? अरे बेटा, तन्ने कोनी बेरा इनका, सांझ तै 20 आवे हैं, अर मेरे पा के अलादीन का चिराग सै, घिसूंगा अर इन्हें पकड़ा दूंगा। ताऊ, थामने किमे देणा है तो दे दो, ना तो बेइज्जती ना करो। हम निस्वार्थ भाव तै भगती करण लाग रहे हां। ये बात दिल पे लाग गए हैं। हाथ जोड़ के फेर कहूँ, मेरे तै नी, अगर कोई ठग्गी का खाणिया है ना, तो उस तै भी या बात ना कहियो। थारे पे देण नै किमे है नहीं ना, तो हाथ जोड़ लो, नाट जाओ, पर बेइज्जती ना करो। या बात आपने सही कही जी। जै कोई किसी ने गाल दे, अगला चुप रह, नहीं बोले, तो वो गाल उसे के लाग्या करे। कोई बात कोन्या जी, म्हारा बाप हुंदा वो कह दे तो के हम उसका बुरा मान जावां? ना जी, कोई दिक्कत कोनी। जिसी म्हारे पे मदद सै ना, उसी जरूर करांगे। ये लो, ये 1100 रुपये म्हारी तरफ तै लिख दियो, कोई बात नहीं। बहुत बहुत धन्यवाद जी आपका। क्या नाम है जी? नाम तो जी हनुमान शर्मा ही है, मेरे बाप का ही चलेगा। तेरा ही लिखा ले भाई, मन्ने जरूरत कोनी। किसी बात करो आप। ठीक है ताऊ जी, राम राम भाई साहब, खूब मान सम्मान मिला। कोई दिक्कत कोनी। और मेरे बापू की बात का बुरा ना मानियो। ना, कोई बात कोनी। और वो परले गाम में है एक लड़की की शादी, हाँ। अनाथ है वा, कोशिश रहेगी आपने बुलावां भी उड़े। चलो कोई बात कोनी, ठीक है, मैं आऊँगा दिखा, हैं? ठीक है। ठीक है जी। बाबू, मान लिया अपना 1000 लग गए, 500 लग गए, चीज गलत थे, फिर आडे नहीं बोल्या करें, थम मानो याद कोनी, वो बेमतलब की बात करी जाओ हो। हाँ, लुटा दे घर ने। बाबू, क्यों माया पा मूधा पड़्या है? शास्त्र में लिख राख्या है कि धन की तीन गति है। पहली गति कि उसते अच्छा ओढ़े पहरे और उसका भोग करे। दूसरी गति धन दान करे, पून करे, जिस तरह ही मन्ने अपना हाथ तै छोड़्या है। और तीसरी गति बताण की जरूरत कोनी, तू मर जाएगा और नाश आपो हो जाएगा, मैं इनका नू फूक मार दूंगा, फिर के फायदा होगा? हाँ, या बाट देखे है, मैं मरूं और तू ढूंढ के आग लावे। ये थारा दिमाग में बैठ रही है। थाम जो घर में फैसला ल्यो हो, मैं कदे उस तै ऊपर गया हूँ? अर लेकिन बिना आडे आडे बोलण की आदत कोन छूटदी, उम्र जाण लाग रही है अर समझदे कोन बात ने। तन्ने मेरी मानी, मैं नाट्या, तन्ने रुपये दिए उनती। फिर मैं के करूं? आवड़ आदमी की बेइज्जती कर दे। हाँ, बाप की कर दे। मन्ने बेइज्जती करी बाबू, थाम मानदे कोनी किसी बात ने। पकड़ा दिए 1100 रुपये, नुए कोनी आंदे। मनीता ए, ए आजा नी भी लिकड़्या, लगा दे गेरे ये। ये तो लगा दूंगी माँ। थम मेरे बाबू ने कह नहीं सकते, पैसे दे देगा, वो शोरूम करन लाग रहा। हाय, मन्ने कही तो थी उसती, इब ना देवे तो मेरा बस का सै। आए माँ, तू कहवै अर मेरे बाबू पैसे ना देवै, इसा के हो सकै है? अच्छा, तो तन्ने न्यू लागै सै कि मैं नाटू हूँ पीसे ने, अक ना दिए इसने। रहण दे ना माँ, मेरे बाबू की तेरी एक के बात सै। ठीक सै, तन्ने न्यू लागै है ना म्हारी एक बात सै। इब ती तेरा पिया की कहूँ थी कि दे दे पौना ने, इब देगा ना, जब भी ना देण दूँ, चौथ समूह की तू, बहम राखे जागी सारी बार। बहम तो सच्चा हो रहा है, एक तो रुपया पे कुंडली मार के बैठा है, अर एक एक रुपया खातर मोहताज हो रहा है। अर माँ, आपने ये बात है ना शोभा कोन देती। अच्छा, तू न्यू सोचे के अक मीठा बोले तो रुपये दे देगा? हैं? न्यू रुपये ना मिल्या करदे। के स्याणी बण रही है, कमाओ और खाओ। और थारी नीत बेरा के है, पकी पकाई खेती मिलगी, उसने काट ल्यो और बुखारी भर ल्यो, ठाली बैठ के खा ल्या। बाप के रुपया पे नीत धर राखी, कमा के क्यों ना खा ल्यो? माँ, अच्छी बात करे है, चिड़िया हो है ना, वा भी अपना बच्चा ने है ना घोंसला में बैठी बैठी खुआओगी, और तू हमने उलाहने देण लाग रही है। माँ बाप का फर्ज के हो है, अक बेटा ने कामयाब करना। और माँ, तू तो इस तरह उलाहने देवे है, जणु हम तेरे बराबर ए हाँ। बेटी, एक बै कह अर चाहे 10 बै कह, इब लग तो तेरा बाप रपिये दे कोन था, अर इब देगा न तो मैं देण भी कोन्या दूँ। ठीक सै? हम के टॉफी खा के आवां थे माँ? चाहे रसगुल्ले खा ले, कमा के न। ये तो वो काम हो रहा है, बोला गधा की आंख में घी घाल्या, मेरी फोड़े ही था। सच्ची बात तो मैं झुंझलाया ही करे। पिछाणे कोनी जी, कित तै आए हो? जी, मैं बुवानी खेड़े तै आया हूँ। कोई टाबर टूबर देखना था के? आपका समझना भी ठीक सै जी, पर हम रिश्ते आले कोन्या। इलेक्शन चाल रहे हैं अर मैं जिला परिषद में उठ रहा हूँ, तो आपके सपोर्ट की जरूरत सै। अच्छा, वोट मांगण आए हो? हाँ जी। तो किसा के माहौल चल रहा है जी? माहौल बढ़िया चाल रहा है, एक तरफा जीत सै कती। पाणी ले लो। जाओ बेटा, लो। बस थामे ल्यो। ले बेटा, ले ले। मेरे बापू का माड़ा दिमाग इसा ए है, इसकी बात का बुरा ना मानियो। ना, ना, के बुरा मानना है जी। इसमें दिमाग के करा बेटा, ये वोट पड़्या पाछे कोई शकल ना दिखावे, इतने चक्कर काटे हैं ये। बापू डट जा इब, मेरी जीभ ने टेटू ए पाड़ लिया करे। भाई साहब, ताऊ का कहना भी ठीक है, लेकिन हम उनमें तै कोन्या, ऊंची दुकान और फीके पकवान। बड़े बड़े वादे करके चले जा हैं, लेकिन जो हम वादा करांगे ना, निभावांगे, आखिरी ती साथ पावांगे थारा। ठीक है जी छोरा, किसे टाइम भी याद करियो, आपके घर के बाहर न खड़े पावांगे। एक बार मौका दे के देखो। कोई दिक्कत कोन जी, वोट आपके हैं, आपके विचार जो सुने ना, बहुत अच्छे लगे। और रोटी बना है, घलवा दूं? ना ना जी, रोटी रहण दो, म्हारा काम इसा है, गाम गाम में हांडना पड़ेगा। अर मैं चाहे बनूं ना बनूं, यो मेरा कार्ड राखो, कदे भी फोन कर दियो और कदे मेरे धोरै आ जियो, थारी मदद खातर हमेशा तैयार हूँ। तो चिंता ना करो जी, हम भी पूरी मदद करांगे। म्हारे कुणबा में जितने वोट सैं ना, वो थारे गिरावांगे। ठीक सै जी, यो ही वादा चाहिए था। राम राम। राम राम। ठीक है भाई साहब, ठीक है ताऊ। ठीक है भाई। बाबू, तै तो बावला हो रहा है। यो वोट हो है मन का, जड़ै जी करे उड़ै गेर दे। क्यों, ये तो मशीन है, किसने बेरा पाटेगा? फिर कोई घर ना हो ना, तो आडा नहीं बोल्या करें। इसा मन्ने के कह दिया भाई, ये वोटां खातर गिर गिर करदे हांडे हैं, पाछे कौन सा भी शकल कोन दिखावे, सारी उम्र काट दी मन्ने इसमें। थारी बात सारी ठीक सै, जब काणा नै काणा कहोगे तो उसका दर्द होगा ना। यो है सौदा है, राजनीति है या, हाथ जोड़ के कोई भी आवे तो प्रेम तै जी वोट आपके देंगे। जी नू बता दी, तेरा जी करे उड़ै दे दिए, आच्छी ना दी अपनी गोज में राख लिए, हैं? फिर उल्टा बोलना ठीक कोनी बाबू। मैं हूँ, थाम बड़े हो, मैं थारे ती कहूँ तो अच्छा कोन लगदा, लेकिन नू हमरा समझाणा चाहिए, बात के सी कड़ै कहण की हो है। एक चोट तो इसी हो है जो ठिकाणे पर लागे, और एक चोट इसी हो है जो बेठिकाणा लागे। थम बेठिकाणे की बात करो, और कोई बात कोनी। ठीक सै भाई, मैं तो आगे तै बोलण की टाल कर दूंगा। बोलणी के बात होती? तू ये बतला लिया कर, भूंडे लागा इनने। इस फोन ने रख भी दो। के बात? तेरे के भड़क हो रही है? मेरी भड़क का आपने के बेरा? अपने समाज में पति पत्नी के रिश्ते ने राम सीता का जोड़ा माना गया है। तेरी बात तो ठीक सै भागवान, अपने समाज में पति और पत्नी ने भगवान राम और माता सीता का ही जोड़ा मानने हैं, लेकिन वो युग दूसरा था और इब कलयुग आ रहा है। भाई ए भाई का कोनी, तो लोग लुगाई ने के समझेगा? किमे बताओगी जब बेरा पाटेगा। बता के बात सै। बताऊंगी। वो रास्ते में कुंडू मिला था, उसने थारे ती कितनी के कुछ सुना दी, कती ए छो ना उठा थारे। जै मैं उस तै किमे कहंदा ने, तो वो राजनीतिक आदमी है, बात मीडिया में जावै, और बात मीडिया में चलगी मतलब दुनिया का अच्छी तो उन्होंने जच जाएगी, ताकि वो पहली ते जो भलाई करी है, वा इसने राजनीति में आण खातर करी है। आज तो या बात म्हारे तै ही कही है, काल नै चार माणसां में जाके और कहेगा। इसमें चुप रहण में कौन सा बेनिफिट आली बात लगी आपने? देख स्याणी, बेनिफिट की बात तो इसी है, ये नफे नुकसान तो उरे हैं, ऊपर जाए बाद किसने किससे तो मतलब कोनी होंदा। लोग के सोचेंगे, समाज के सोचेगा और वो कुंडू के सोचेगा, इस बात तै मन्ने कोई मतलब कोनी। भगवान ने ग्रंथां में लिख राखी है, भला कर दरिया में डाल, उसका फल तन्ने जरूर मिलेगा। अगर ये अच्छे काम करांगे तो शायद अगले जन्म में भी किमे अच्छा करण का मौका मिल जा, ना तो ये गंदा काम करणिया की ढाल कीड़े मकोड़े की जिंदगी तो कद्दे और कित्ते जी लो। आपका फर्क ना पड़ता, मेरे तो पड़ा है, कोई आपकी बेइज्जती करे। फर्क भी बताऊंगा। मनुष्य जन्म का मतलब के है, बेरा है? इसके अंदर दो दरवाजे हो हैं, एक मोक्ष की तरफ जा है और एक 1,00,084 योनि की तरफ जा है। और तू उस जगह पर खड़ी है मेरे गैल, जड़ै तै ये दोनों रास्ते पाटण लाग रहे हैं। ये मर्जी तेरी है, चाहे मोक्ष की तरफ, चाहे 1,00,084 की तरफ। आप मोक्ष की तरफ हाँ, तू इस समाज की बातां में आके मुंह फेरण लाग रही है। इसा ना करे, ध्यान मत भटका। आपां नै भलाई के रास्ते पर चालना है, कामयाबी भगवान देगा। ये ग्रंथ शास्त्र वाली बात मेरे तो पल्ला पड़ती कोन्या, मेरे तो कति सर के ऊपर का जा। मन्ने तो सिर्फ इतना बेरा है कि उड़े तेरी बेइज्जती हुई थी। कोई बात कोनी स्याणी, तेरे समझ में कोनी आंदी ने। कोनी आंदी। तो ये मेरा दिमाग ना खावे, मेरे गैल ही चाल बस। इतना कर दे, अरे पानी घाल दे, मैं नहाऊंगा। जाके ना। गेल्यां चालण नै तो मैं के नाटूं तन्नै, पर मैं न्यू कहूँ भाई, सुणे मत ना किसे की, उसनै पलट के जवाब दे कि हम गलत नहीं हैं, हम समाज सेवा करण लाग रहे हैं। कई बार आपां साबित करण के चक्कर में घणे गलत साबित हो जाया करां। अगर आपां सही रास्ता पै हां नै, तो दुनिया अपणा आप सोच लेगी, आज नहीं तो काल। ठीक सै, करणा है वो करेगा। आए मनीता, इतना करड़ा फोन करया करे के? फोन सुण दिया, मेरे तो पसीने छूट गए बेबे। भाई के करूं, काम में कुछ इसा था। काम नै के बात, तेरी सासू मर गई थी, ले लाकड़ियां नै वार हो थी। बस तो बोले, जो सुण लेगी ना, घर नै बड़न तै तरसेगा। हाँ, मारिए धक्के, लिकड़ जेगी बाहर। हाँ, और किमे यही शिक्षा दिए। तन्नै भाई अच्छा, सासू अच्छी? मन्नै है ना सासू अच्छी है। तू तो बदल गया यार, कि तन्नै दो काम कर दिया, म्हारे गाम का पाणी बैरण तेरे लाग जा रहा है, तेरे तो यार सुई का पाणी लाग गया। जो काम कही सै ना, वो सुण ले। फिर हाँ, बता बेबे। हाँ, बता बेबे। तेरा तो बकवास करवा लो कितनी है। तेरे जीजा नै है ना, हाँ, कुछ पैसे की जरूरत सै, वो शोरूम खोलेगा। फिर बढ़िया बात सै, खोल लेगा, देश खोल रहा है, बढ़िया काम चल रहा है, यो भी कर लेगा। अरे तो करे तो जब बेगा नै, जब किमे हाथ में रुपया धेला होगा। फिर तेरा सुसरा रह रे। जब वो ए देवै रे, तो मैं आड़ै तेरी धोक तारण खातर बुलाऊं थी। बेबे, जब तेरा सुसरा रुपये नहीं देंदा ना, अपणै एक किल्ला सै अर चाचा का अच्छा जुगाड़ है, 5-4 लाख रुपया में गहणे टेक देंगे। भाई, मन्नै तेरे तै यही उम्मीद थी, ज्यां तै बुलाया था मन्नै। बाहण खातर ना भाई जान दे सके है, अर ये तो रुपया की बात संभावली। कोई ना, बैठ जाओ, खड़े क्यों हो लिए? राम राम जी। राम राम। किसी जान दे तो के बात सै? जान तो आजकल कौन किसकी खातर देवै सै ना, ये तो फिल्मां के डायलॉग है ना, फिल्मां ही में आच्छे लागे हैं। भाई तो है ना, आपकी मदद खातर बुलाया है। क्यों, आपकी तो घर में चालदी कोनी। ये तो टेम टेम की बात हो है, समय बलवान हो है। महाभारत में थे अर्जुन बरगे तीर चला करदे, भीम बरगे गदा घुमा करदे, फिर के वो रहे, फिर कलयुग खा गया। बाकी ये है ना, टोंट ना मारे, ठीक सै। तै बता रिश्तेदार किस तरह आया? मैं तो मेरी बेबे नै बुलाया था जी, अर न्यू कह रुपये दे दे, तेरा जीजा शोरूम करेगा। भाई देख, अगर मैं थारे पीसे तै शोरूम करूँ ना, तो मन्नै जरूरत कोनी, मैं भूखा मर लूंगा। फिर ना। तो हाथ उधारे तो लेवां हां, दे देंगे पाछे, शोरूम चाल्या पाछे। आ बावली आ गई, जै मेरा शोरूम नहीं चाल्या तो इनको आकर किसे नै कोनी बेरा होंदा, एक पग आगे धरे दूजे की ना कर आस तू। के बेरा मेरा शोरूम चल लेगा, तड़कै फैल हो ज्या, रिश्तेदारी में पीसे देणे पड़ेंगे। कित्ते तारेगी? अर क्यों मेरे भूंडे मुंह करवाओ है? आपां जिसे भी हां लूखे सूखे, अपणे घर में राजी सां आपां। अर ये टोंट नहीं मारया करे, तेरे घर में कोनी चालदी। कौन सै वह? मेरे माँ बाप सै, हैं? जिस तरह रखेंगे उस तरह आपां रह लेंगे। क्यों? अपणा ती उन्नै जन्म दे राख्या है, वो अपणे जन्मदाता हैं। फालतू टोंट नहीं मारया करें। जी, जो मेरी बाहण नै कही ना, उसकी मैं गलती मानूं हाथ जोड़ के। Our new बताओ जी, आप भी समझदार आदमी हो, जो म्हारा जमीन है उसमें मेरी बाहण का भी हक होगा, अर म्हारे पीसे के सै, म्हारे कोनी जी। रिश्तेदार तेरी बात सारी ठीक, लेकिन मैं है ना, तेरे पीसे तै शोरूम करूँ कोनी। बस हाथ जोड़ के कहूँ, तू घरां बैठ, रोटी खा, चाह पी, पाणी पी, तेरा घर सै, फिर मन्नै मजबूर ना करे। हाँ जी, आपने इसा बोल बोल दिया, तेरे रुपया तै मैं शोरूम करूँ कोनी, तो हम दूर गेर दिए। दूर कोनी गेरे, जो बात मन्नै बेरा है ना, वो तन्नै कोनी बेरा। यो गाम बहुत बड़ा है, अर मन्नै देखे हैं, जित रिश्तेदारी में पीसे दे दे या ले लिए, तो उड़ै आँख बिगड़्या है। Our new कहा करें जी, सुख दुख में नै रिश्तेदारी काम आया करे, घर कुणबा कोनी काम आया करते। ये हाथ चाल हैं, ये पाँ चाल हैं, हैं? इसे एक तो म्हारे एक दो किल्ले भी सैं, म्हारा खाण का नाज भी हो सै, हैं? शोरूम की एक सोची थी, कोई जरूरी कोनी कि मन्नै शोरूम में करणा है, मैं अपणी दिहाड़ी मजदूरी करके खा लूंगा। सुनो जी। नाट्या तो मेरा बाप नाट्या, कोई आंट कोनी मेरै। भाई, यो कोनी समझे, इस तै समझाणा, ऊँट रेल में बिठाणा, बात एक सी है। ए बेहूदी रांड, तन्नै ये बात इस तै कहणी ही नहीं थी, क्या खातर कही थी तू? हैं? पागल। रोला ना करो जी। हाँ। बताऊं जी? हाँ। तम रुपये ले लो, थारा ब्योंत हो, जब शोरूम बढ़िया चल जा, थोड़े थोड़े करके दे दियो, अर जब नहीं चले ना, थारा जूत अर मेरा सर साबुत उम्र नहीं मांगू। रिश्तेदार, मैं जूत कर लूँ, सिर कर लूँगा, तै जूत मार ले, फिर ना, मैं पीसे ल्यूँ कोनी। इसे दिल है ना, यो मानदा कोनी, बेईमान सै यो। अगर मेरे दिमाग में पहली बुराई आओ है कि मैं कह चाहिए, और जो दिमाग में नुकार आदमी सनकी हो ना, और सोच ले, तो वो काम करना नहीं चाहिए। मन्नै नू लागे तेरे पीसे तै मैं शोरूम करूंगा, तो मेरा चाले कोनी। देखो जी, हम तो छोरी कानी नै देखणा पड़ेगा। क्यों, म्हारी तो बाहण होगी यार। वो तो तेरी जगह सही है, मान गया मैं। एक तरफा माहौल बन रहा अपना। हाँ, काली ए ना माने। जीतांगे पक्का विक्की भाई। और के? जीत इतनी आसान कोनी जितनी तुम समझ रहे हो। तेरा दिमाग ठीक सै के? किसी बावली बावली बात करण लाग रहा है। बाबू, इसकी भी के मानना है? पी रहे हो? मैं तो कोनी पी रहा, लेकिन थम यो जीत का नशा तार ल्यो। औकात तै फालतू बात मतना करे, जो बात सै ना, वा बता साफ साफ। साफे बताण आया हूँ मैं। थारी जीत के बीच में जो रोड़ा बणन लाग रहा है ना, वो है फर्राटा, वो समाज सेवी। जो यो राजनीति का समंदर सै ना, इसका मैं मगरमच्छ सूं। उस जिसे मिंडक तो घणे हांडे हैं। कोए और बात हो वा बता। आपने एक बात का बेरा है, जब मिंडक है ना कान के धोरै आके बोले, तो पूरी रात आदमी ने सोण कोनी दिया करे। अर एक बात और, सबतै ज्यादा जहर मिंडक में हो है। अर एक बात और बताऊं, अर उसने समाज सेवा करके ना लोगां के दिलां में इतनी जगह बणा ली कि वो व्हेल मछली बण रहा है। डिम्पल, यो राजनीति का समुंदर बहुत बड़ा है अर मैं हूँ इसका मगरमच्छ। ये छोटे मोटे मिंडक तो नुए फुदकते रहेंगे, मेरा के फर्क पड़ना है? अरे हमने बेरा है, वो काला सांप बन लिया, लेकिन हमने वो डस नहीं सकता। जब अगला राजनीति में नहीं, तो म्हारा के बिगाड़ेगा? मैं थारी बात ऊपर करूँ हूँ, वो राजनीति में कोनी, लेकिन जो थारा विपक्ष में खड़ा है श्याम सुंदर, वो आपका नहीं करा है उसने। अर तम के कहो हो, अक वो हार जाएगा? हारे कोनी, क्योंकि उसकी दुगनी ताकत सै। अर इलेक्शन में तै थम साफ। बाबू, मैं तेरे तै पहले कहूँ था, यो पिल्ला आगे जाके कुत्ता बनेगा और हमने पाड़ेगा। तै हमने भी कुत्ते की पूंछ दाबणी आवै सै। बिल्ली के नाखून बड्डे हो जाएं, के सोचे है, शेर बन जाएगी? इस जंगल का शेर मैं हूँ। तो राजा साहब, उसके बारे में किमे सोचो ना, नू क्यां तै आराम तै बैठे हो? तेरी नजरां में मैं आड़ै बैठ्या हूँ। मेरा दिमाग 100 कोस जा लिया, उसका इलाज भी होगा। तू क्यां नै चिंता करे है? भाई साहब, एक बात और, जो बाली था ना, किसी के लिए युद्ध करया करदा, तो उसकी खुद की तो ताकत रह्या करदी, वो दूसरे की ताकत ने भी अपना अंदर ले लिया करदा, जिसतै उसकी ताकत डबल हो जाया करती। नूई श्याम सुंदर है, वो उसने मिला के है ना, डबल हो जाएगा। आप सोच लियो, सिर्फ मेरा समझाण का फर्ज था आप ती। ठीक सै, आ गई म्हारे समझ में। अक्षय, बोतल दे दे इसने। बोतल नहीं, मन्ने पेटी चाहिए, क्योंकि उनका गेली मन्ने कई शिकारियां का शिकार करना है। अरे यार डिम्पल, किसी बात करण लाग रहा है? अक्षय, इन्हें स्पेशल आली दे दे, अर एक पेटी जो बांटण की है, वा दे दे। आजा। संदीप। हाँ मौसा। नू कुकर? के बात, ढोल बजा के आणे थे? अर नू बताओ, तम जा कित रहे थे? अरे परला पाना में एक बुड्ढा मर रहा था, गोड्डा नुआ के आए हाँ। तो हम तो ओड़ा गोड्डा मोड़न जा रहे थे, अर मैं थारा दोनों का जिंदे जागदे गोड्डा मोड़न आ रहा था। मरते क्यां तै कोनी तम? क्यां तै? तेरा आगे का खावां सां खुट्टी से। तम मेरी बेबे का नाश क्यों करण लाग रहे हो? के कर दिया उसका? के कर दिया? घणी चपरावै ना मौसी, ठीक सै। वो शोरूम क्यां तै कोनी करण देंदी तू मेरा जीजा ने, नाटण लाग री। फिर तू इतना बोला, दे दे रुपये, कर लेंगे। और मैं तो दे दूंगा रुपये, ठीक सै, मेरी तो बाहण सै। अर तन्ने जाम रख्या, तू उससे की नहीं, तो दूसरा की कित तै हो थी? फिर जाम रख्या तो जामे ओड़े सै म्हारे, काहे में चालै सै? ओ थारा घर, सुणे, थारा घर में ल्यावैगा कमाई, जब तो तू नू गड्डी धरेगी अलमारी में, ये तो रोण लाग री। इतना तावळा क्यों बोल रहा है? थारा राख ले, उसने ले जा। तेरी बाण तेरह ताली सै। ऊपर नै हाथ कर दो, ले जाऊंगा। कह दो, म्हारे बस का कोनी, हम कर दियो ऊपर नै हाथ, म्हारे किम्मे कोनी, नंगड़ सां। धन्ना सेठ, घणा फालतू ना बोले, ना मारूंगी ना रैपटा। देख रखे हो कमाऊ तू और तेरा जीजा हमने। सुणे, धन्ना सेठ नहीं है ना, तो हम नाटदे भी नहीं, शोरूम करके दिखा दूंगा मौसी, ठीक सै? करवा दिए जा। थारा की ढाल बेईमान कोनी। क्यों बेईमान ने हमने क्या कर दिया? एक, हमने क्या तक कोन्या? एक थारा छोरा, इससे का थारा रोना पड़ रहा है। बात सुन ले, एक छोरा ने तो सुथरा ढालो कर दो इसके। सब क्यां आला कर रख्या सै, और क्यों ना चोटी में बैठा लिया? सब क्यां आला, इस खेती में पिटण लाग रहे हो। अगला नू कह शोरूम, आज का टाइम में शोरूम इतने बढ़िया चल रहे हैं, 20-20 हजार रुपये बचत काढे एक दिन में, 50-50 हजार रुपये, जब बढ़िया चल जाए तो। तेरे पै सैं ना रुपये। फिर मैं तो दे दूंगा। दे दे फिर। फिर तू ये कर ले ना शोरूम में। तम गेली लेके मरियो ना रुपया ने। हम तो नहीं दे चवन्नी बीबी से। मन्ने तो करना है कोनी, मेरा जीजा करना रहे, वो भी म्हारा है। मिल के कर लो दोनों। बावळे हो रहे। दे थम तै, आपका खातर कमाई करवावेंगे शोरूम में ये। यो बेईमान है ना, यो नाश करके मानेगा। अरे तेरा गली में जुलूस ना काढे, भीतर बैठ जा, चल। मर बेशक जाएगी, तेरे चत्ता में फूकांगे, जब भी तेरा यो बेईमान ना रहेगा, बता दिया बुढ़ड़ी। हाँ, यो रहेगा, मेरे तो चालाक ने। चालाक ने, देखे तर तर बोला गाल में। चाय पियावांगे। राम राम भाई साहब। राम राम भाई, पिछाणा नहीं? आप कोन जाणदे, मैं जाणू हूँ आपने। मेरा नाम डिम्पल है। हाँ तो डिम्पल, बता क्यूकर आणा होया? आप जो काम करण लाग रहे हो ना, यो निस्वार्थ भाव तै एक भक्ति है, लेकिन इस भक्ति में भंग डालण की लोग कोशिश करण लाग रहे हैं। मतलब, मैं समझी नी, के कहण लाग रहा है? अरे लगदार, म्हारी तो किसे की गैल दुश्मनी भी कोनी। अरे तेरी दुश्मनी तो किसे गेली कोनी, लेकिन तू चढ़ता हुआ सितारा है, लोग नीचे तेरी जड़ काटना चाहवै हैं। भाई, जितना शरीफ और साफ आदमी हूँ ना, उसते भी ज्यादा साफ मन्ने बात पसंद है। तू सीधा सीधा बता, कहणा के चाहवै है? तन्ने आच्छी ढाळ बेरा है, मरण तै तो डर लागदा ही कोनी, पर बेरा तो पाटै, मारणिया कुण है। अरे मेरे मुंह तै क्यों कुहावै है, तन्ने सारा बेरा है, जिसकी नजरां में तू चस रहा है। अजय, अजय कुंडू। वो जिला पार्षद? हाँ, वो। ना रे, उस गैल तो कोई सी बात कोनी। ना, क्यों बात ने दाबण लाग रहा है? उस दिन वो गाल में घुरखी घाल लै था रे, मन्ने कही थी तेरे ती, अक ले ले किमे एक्शन। उस दिन तो तू गीता का ज्ञान देण लाग गया, मोक्ष की प्राप्ति, फलाणा धिंगाड़ा मंगाड़ा। उस दिन इस बात ने तू समझ लेता ना, आज या बात ना हो भाई। डट जा तो इबे, जमा ए जातली होगी के? सांस ने घेटुआं तले भी तार लिया कर। डिम्पल, धन्यवाद भाई, तन्ने बता दी। बाकी इसमें तेरा के फायदा है, तू क्यों बताण लाग रहा है? मेरा कोई फायदा कोनी भाई, इस देश ने है ना थारे जिसे आदमी की बहुत जरूरत है। इस मारी है ना एक इंसानियत के नाते या बात थारे ती बताण लाग रहा हूँ। ठीक है डिम्पल भाई, अच्छे कर्म का नतीजा यो है। अच्छे कर्म का के नतीजा हो, तेरा समझ में आणी चाहिए या बात। उस दिन समझाई थी। बुराई आण ते पहली बेरा पाट गया ने, कुछ होण आला है। बेरा पाट जाए तो सारी ना बात थी। आप सुन्ने होए रहे हो, नू देख लियो घर में के चाल रहा है के नहीं। के हो गया, किमे बताओ भी की? आप तो चले जाओ खेत में, और 2 दिन हो गए बाबू खाट में पड़्या है, ना टूक खाता टाइम पर। ते 2 दिन हो गए तेरे, मेरे ते बता कोन सके थी, कित सै बाबू? वो भीतर लेट्या है। आ जा तो, संभालांगे। एक आधी रोटी खा ले, खड़ा हो ले। जी तो कोनी करदा। या ए तो कहूँ सूं, रोट चार पाड़्या करदा, अर इब डेढ़ रोटी पा रह्या सै, वा भी टाइम तै ना खांदा। स्याणी उम्र का तकाजा है, इब कोनी भावै। इब के हो गया तेरे? हाँ भाई। 2 दिन हो गए, आज संग कोनी, आ थमने बताई भी कोनी। सारा कुणबे का बहम हो रहा, मेरे किमें हो रहा है। बाबू, बीमारी ने पाल्या नहीं करें, टेम तै दवाई ले लिया करें। क्यों? खेत के बाहर के बाड़ करी जाया करे, रुखाली खातर। इस तरह यो शरीर है, या एक खेती है, और दवाई लोगे तो या बच जाएगी। मान लो मेरी बात, सारी उम्र काट दी। यो ना माना भाई, इस उम्र में बीमारी लाग जाए ना, तो क्या भी ठीक ना होवे। कोनी मानना स्याणा, बाबू तो न्यू सोचे है, कदे एक आधा रुपया ना गोज तै खर्च ना हो ज्या। ए, मन्ने हरे पत्ते आली गोली ले ली, इब मैं ठीक सूं, क्यों मेरे गेली पड़ रहे हो? बाबू, हरे पत्ते आली गोली सीधी लीवर पर अटैक करे है। किसी की मान भी लिया करो, कोई बात ना, हाथ जोड़ा और चलो। ए बेहूदी रांड, क्यों बालक डरा रखे हैं? जा रोटी लिया, भूख लाग रही, खाऊंगा। इब ती भूख ना लाग रही थी तने। भाई, यो डॉक्टर की सुई तै डरे सै, ज्यातै रोटी मांगे सै, इन्हें ठा ले जाओ हॉस्पिटल में। बाबू, थम खड़े हो, चलो डॉक्टर दिखा के ल्याऊंगा थमने। अरे थारा तो बहम हो रहा सै, मैं ठीक सूं जमा। तू खड़ी होने रोटी लिया ने। देख, इब किस तरह लाग रहा है, बैंडण छात में के लिकड़न हो रहा है, ना तो जमा जी लिकड़े था इसका। ना माना स्याणा, आ जाओ, क्यों पीछे पड़ रहे हो? जाए रोटी ल्या दे बेटी, घाल के इसने, खा लेगा एक आधी। मेरे किमें होए कोन राज। देख के जवान पाक रहा है इब। किमें होए को, जाके दवाई लिया ने, गट जाएगा नौका, अड़ा पसर जाएगा फिर। टूक लिया तू। टूक लिया, ल्यावा सवा बहू। जमा नकटा हो रहा सै, क्यों दुखी करे बालका ने? किमें हो रहा जिद्दे जाऊं। फिर क्या था टसका है? खड़ा होकर जा, काम कर ले, छानी काट ले वा। रोटी लिया फिर चला जाऊंगा। या रोटी तेरा खातर है। सुन सुणे के? हाँ? क्या हो गया? पवन रे, ए पवन। हाँ। क्या हो गया? देखिए, तेरे बाबू को उल्टी लाग रही है। बाबू। हाँ भाई। बेटा, घणी हालत खराब, इसकी ले चाली ना डॉक्टर के। के करा तो खड़े हो बाबू, खड़े हो। ठा इसने। आड़े डॉक्टर बुला दो। अम्बा, आड़े डॉक्टर के। इब इतनी भी हिम्मत कोन्या के तेरी, आड़े बुला दो डॉक्टर ने। इनके लिए ऑर्डर बुला तो दे। ले, हटिए बेटी। वो जूती है। ना, गोडे लिए दी धर की माला पकड़ी। माना तो कोनी, सारी कै दिन हो कहंदी है। यो हिंदू का बुड्ढा सै, बिगड़ रहा है। न्यू कोना डॉक्टर का चाल जाऊं। चलो। हाँ भाई, के दिक्कत है ताऊ के? डॉक्टर साहब, कई दिन का बीमार सै, और ना रोटी खांदा ढंग सर, और आज तो खांसी आई ना, उससे ती उल्टी भी आगी, और उसमें खून आया है। उल्टी में खून आया है, फिर तो ताऊ का टेस्ट करना पड़ेगा। तो करवाओ ना जी, आ जाओ। चलो, भीतर लेटाओ। बाबू, खड़े हो। आ जाओ। हो जाएगा माँ ठीक, क्यों टेंशन ले रही है? चिंता तो बेटा रहेगी, इतना ना ठीक हो लेगा। डॉक्टर साहब, आ जाओ। हो गया जी टेस्ट? हाँ, हो गए भाई टेस्ट। हाँ जी, क्या आया है रिपोर्ट में? रिपोर्ट तो जी नॉर्मल ही है। एक बार आप बाहर जाओ, मैं इन पवन जी आती दवाई बता दूं। बैठ जाओ माँ, कोई बात ना, मैं दवाई समझ लूंगा। हाँ। डॉक्टर साहब, के बात सै? मेरी माँ बाण भेज दी। देख भाई पवन, एक बात बताऊं, तेरा बाप का कैंसर है। घबराण की बात कोनी, पहला स्टेज पर है, इसका इलाज बाहर होगा। डॉक्टर साहब, कितना खर्चा होगा? देख भाई, इस बात का अंदाजा तो मन्ने भी कोनी, लेकिन रकम मोटी लागेगी। डॉक्टर साहब, इतना ब्योंत तो कोनी म्हारा। रास्ता तो मैं बता दूं भाई, जो जिला पार्षद है ना अजय कुंडू, उसकी चोखी चाल पील है और इसी इसी स्कीम ना सरकारी कोटा में आंदी रहे हैं। डॉक्टर साहब, वो तो म्हारे घर ना आया था और म्हारे ती कार्ड भी दे गया था, म्हारी पेटी में धर रख्या हमने। जा आऊंगा उसके धोरै तो मैं। तो मौका ना चूकै भाई, जा आ, जो अस्पताल में फोन भी कर देगा ना, तो बहुत घणा सहारा लग जाएगा थारे। डॉक्टर साहब, आपका बहुत बहुत धन्यवाद, जो मेरे ती आपने राह बताया। तो ले जाऊँ मेरे बाबू ने? हाँ, ले जा। एक बार नू देख ले, वो ग्लूकोज लगा रखी थी, वा खत्म होगी के? देखूँ डॉक्टर साहब। हाँ, देख ले। उसमें टीके टाके भी लाए होंगे? हाँ, लगा दिए, खत्म होगी तो ले जाइयो। टेंशन लेने की कोई बात को ना, ये छोटे मोटे झगड़े तो नुए चालते रहे। कर लिए मना बात थाने में, तेरे ऊपर आंगली भी नहीं उठेगी। बाबू ने लुगाई आगे कर दी। राम राम जी। हाँ, राम राम। मैं जी सुई तै आया हूँ। सुई तै? हाँ जी। सुई तै तो ठीक, पर पछाणा कोना भाई। अक्षय, तू पछाणा है के? बाबू, तू ही नहीं जानता, मैं क्या जानू इसने? आपकी बात भी ठीक सै जी, क्यों आप कई आदमी तै मिलो जुलो हो, ज्यादा भूल गए होगे। फिर म्हारा घर आ गए ना, यो कार्ड दे के आए थे आप, और आप नू बोले, मैं चाहे बनूं या ना बनूं, मैं सहायता करूंगा, और मैं कुछ उम्मीद लेके आया हूँ। सारी बात छोड़, तन्नै बता समस्या के है? समस्या ही बताऊंगा जी, जिसका समाधान थारे धोरै है। मेरा बाप को होगी कैंसर, और ये छोटे मोटे अस्पताल है ना, इनमें इलाज कोनी हो, बाहर होगा। और सरकारी कोटा तै है ना, थम इलाज करा सको। हाथ जोड़ के रिक्वेस्ट है, मेरा बाप ने बचा लो। बाबू, ये कार्ड के आपां ने एक छपवा रखे हैं, के बेरा कितने कार्ड हैं और कितना ल्या रहा होगा। और बात सुन भाई, तेरा बाबू की ढाल हर एक आदमी का इलाज कराने लागे, करोड़ करोड़ रुपया लगावांगे तो हम तो बर्बादे हो जावांगे। हम आड़े कमाण आए सां, खिंडाण ना आए। यो राह सै अपना, चले जा। मेरे बाबू थमने आडा बोला था ना, वो दिन ठीक था, मन्ने डांट दिया। आ घरां होड़ा आदमी है ना, अतिथि के समान हो है। लेकिन जिस आदमी का लेवल बढ़ ज्या है ना, ये बात उसका पल्ला कोन पड़े। क्यों, मूर्ख आदमी आगे ज्ञान बांटे तो वो पागल होया करे। अर वा ए बात मन्ने कर दी। मन्ने मेरा बाप डाट्या अर मन्ने हाँ भरी के वोट मैं थमने दूंगा। अर आज थम बात मुकरो हो। हे ज्ञानी देवता, इस ज्ञान की गठड़ी ने अपने सर पर धरो और प्रस्थान करो। बाप बड़ा ना भैया, सब तै बड़ा रुपैया। सही चाल रहे हो जी आप। जा। अभी चाल भाई सही। आगो। देख्या बेटा, इसने कह राजनीति, इसने विश्वास था, म्हारे तै वोट दे दिया। ये गुर सीख ले, काम आओगे आगे। टेंशन ना ले, देख बाबू, आगे के मैं भी न्यू करूंगा। बाबू, के कर रहा है तू? कुछ ना, रोटी खाई थी, हजम करण लग रहा हूँ। बाबू, रोटी हजम जब होगी ना, जब ये लोग होने देंगे, ये आस्तीन के सांप पीछे पड़ रहे। आस्तीन के सांप? हाँ, वो फराटा जो आपां ने घोटाला करा था ना, उसने पाट गया बेरा। अरे वो आगे कार्रवाई करेगा और आपां फंसांगे। उसने किस तरह बेरा पाट्या? के बेरा इब? बेटा, या तो गलत कहानी हो जाएगी। इबे गलत कहानी होई कड़े है, होवेगी। जेल में जाना पड़ेगा और पैसे लागेंगे। यो फर्राटा मेरे सर का दर्द बन गया बेटा, इसका इलाज ढूंढ दे किमे। इलाज तो है बाबू, एक बार तू मन्ने कह के देख, इब्बे ठोक दूंगा जाके। मन्ने इतने साल हो ले राजनीति करते ने, पर तेरी खोपड़ी में आज ती एक गुर भी नहीं आया सै। अरे बंदूक जरूर म्हारे धोरै हो है, पर उसने चलाण खातर दूसरे कांधे का इस्तेमाल करया करां हम। बाबू, कहना के चाहो है, साफ साफ बता मन्ने। तेरे याद हो छोरा, एक बार अपने धोरै आया था। हाँ, वो सुई वाला। मजबूर था वो। हाँ। तू यो काम उधर करवा देना। बाबू, उसका क्या फायदा है? वो क्यों करेगा अपना यो काम? अरे बावळे, इंसान तै मजबूरी बेरा ना के करवा दे। अरे उसका बाप बीमार सै। तो उसका बाप पे करोड़ों रुपये लगा होगा। बावळे का बावळा ही रहोगा। लगाणा किसने सै? हमने तो आश्वासन देणा बस, अक देवांगे। जो पहले करके आए थे। हाँ। फिर ठीक है बाबू। बात कर उससे जाके। ठीक है। आजा। कर्म कमावे ना। मौसा, जिसी करी न उसी पर है नी बे। खाट में पड़े पड़े तड़फे है ना। कुछ नहीं ले जाएगा छाती पर धर के। और तने सब उम्र काट दी, एक रुपया तिक कोनी बरत्या। और तेरे मेरे पाछे यो न बरतेगा। संदीप, डट जा माड़ा। पवन। हाँ बाबू। मन्ने बचा ले भाई, चाहे ढूंढ बेच दे, मैं मरणा कोन चाहता। मौसा, जै रुपया जान बचदी हो ना, ये अरबपति, करोड़पति मरे कोनी, अपना ती कौन पहुंचण देगा? संदीप, यो टाइम टोंट मारण का कोन्या, मन्ने न्यू बता दे, तेरा मौसा ठीक क्यूकर होवेगा? माँ, इस बात का जिम्मेदार है ना मेरा बाबू खुद सै। और उस टाइम पर थोड़ी सी बीमारी थी, जब दिखाई जावे ना तो इसका इलाज हो जांदा। और इब या फैल गई, इब इसका कोई इलाज कोनी। और माँ, डॉक्टर ने जवाब दे दिया, जितनी सेवा करी जा उतनी सेवा कर ल्यो। पवन, राम राम ताऊ। अक्षय। हाँ पवन। मेरे बाप ने बचा ले, मैं हाथ जोड़ू। ठीक सै, मैं समझूँ हूँ, एक बार साइड में आ। आ जा। बोल अक्षय। बात सुन पवन, यो स्वार्थ में संसार भरया, और बीमारी कुछ ना। तेरा बाप ने तो मैं बचा लूंगा, पर तने एक काम करना पड़ेगा मेरा। मेरे बाप खातर है ना, मैं किसी हद तक पूग सकूँ हूँ। तू मेरे बाप की जान बचा दे अक्षय, थारा ब्योंत सै। जो काम तू कहेगा ना, मैं करण ने तैयार सूं। जै तन्ने तेरे बाप की जान बचाणी है ना, तो किसी की जान लेणी पड़ेगी। जान? हाँ, फराटा नाम का एक आदमी है। फराटा? वो तो समाज सेवी है। अरे, वो किसाक समाज सेवी है, मन्ने बेरा है। वो पर्दे के पीछे गुंडा है और मेरे बाप ने मारण की धमकी देवे है। नू ना मेरे बाप की जान बचेगी, आड़े तेरे बाप की जान मैं बचाऊंगा। और यो तो धर्म का काम है, और अपने समाज में तो ना एक गंदगी भी साफ हो जाएगी, और तेरे ऊपर है ना इतनी भी आँच नहीं आने दूंगा। अक्षय, यो काम मैं करूँगा। फराटा ने ना मैं आप मार दूंगा जी तै। आगे की भड़क तू मेरे पर छोड़ दे। बस तू मेरे बाप ने जान बचा ली। टेंशन ही मत ले, वो मेरे पर छोड़ दे। आजा तो। चल। अक्षय, आजा भीतर। आ गया। तेरे बाप ने भी लिया। अरे, यो के कर दिया तन्नै? थमने तो कही थी। मन्नै कद कही थी? अक्षय, के कह तेरा बाप? मन्नै मेरे पीसे दे दे। मेरा बाप नू तड़पण लाग रहा, मन्नै मेरे बाप की जान बचाणी। अरे, कही तो हमने थी, इसे नै राजनीति कह्या करै। म्हारा काम लिकड़ गया, जेल में तू जागा। तेरा बाप नै गंदी नाली का कीड़ा है, न्यूए तड़प तड़प के मरेगा। अरे तै नू कह था रै, अगर मेरे बाप की भी जान की धमकी दे राखी है, तू दिल तै सोच, अगर मेरी जगह तू होंदा, तेरा बाप मरदा होंदा। इतनी दिल तै सोचां रै, तो आड़ै पावां हम? यो म्हारे रास्ते का कांटा था, अर तू फंसा दिया अपना चक्रव्यूह में, उलझ गया, लिकड़्या कोन्या जा। ये भुगतनी पड़ेगी तन्नै। नू कुकर? बेरा पाट जाएगा तन्नै। अक्षय, मैं तो भावना में बह गया था, तू भगवान तै डर, मैं हाथ जोड़ के कहूँ, मन्नै मेरे पीसे दे दे, मन्नै मेरे बाप की जान बचाणी है। अरे तेरे तै हमने कही थी, अर हमने मरवाया, अर ना देंदे पीसे तेरे तै। ये म्हारा पुंजड़ पाड़ ले। पुंजड़ कोनी, सारे काम होंगे, डट जाओ। साहब आइए एक बार, आ जाओ। के बोल्या? तेरे टाइम बैठे थे हम, तन्नै मरवाया था? ना जी, इसी कोई बात कोन्या। इसने मारा है, इसने। अरे तै के सोचा? जबान देखूं सूं मैं, थारी जबान थारा साथ कोनी दे री, थारा है काम सारा यो। अक्षय, तै के सोचा है? यो मरया है? खड़े हो जा रै। और सुण, जो राजनीति तन्नै करी थी ना, वा सारी इसके में कैद हो ली, जो थम बोलो थे अक मन्नै मरवाया सै, तै म्हारा पुंजड़ पाड़ लिए, म्हारी ऊपर ती पहुंच सै। जिसके गेली पतिव्रता नारी हो नै या खड़ी, उसका पुंजड़ कोन पाटै। जिब सीता माता लंका के में थी नै, अर रावण उसनै हाड़न खातर आया, उसनै किनका ठा के नै किसका नाम लिया था? सती अनसुईया का। हे सती अनसुईया माता, अगर मैं अपणा पतिव्रता धर्म पै हूँ नै, तो मेरी रक्षा कर। इस तरह या है ना पतिव्रता नारी थी, ठीक? अर इब जेल में थम ही जाओगे। तेरी सारी बात मान ली, पर हमनै न्यू बता, यो आइडिया तेरे दिमाग में किस तरह आया अक हम बात तै फिरांगे? अरे, इब बताऊं तो था, जित पतिव्रता धर्म बण्या रह, उड़ै टोटा ना रहणे का, अर टोटा भी आ ज्या, फेर बीर नै चाहिए बज्जर कैसी छाती। या ए बात सै नै, मैं मेरी घरआली गेली बतलाया, जो दुख सुख के साथी हो हैं। अर सुण सैनी, मन्नै एक फैसला लिया है। बताओ, के फैसला लिया है इसा? मान सम्मान का टेंडर। तू पंडित लख्मीचंद का ज्ञान बांट्या करदा, आज खूनी क्यूकर हो गया? मजबूरी, बाप की जान बचाणी है। मेरा नू तो मुंह फूक दे, किसकी जान लेगा? कौण सै वो? फराटा। वो समाज सेवी? हाँ। तू जाणै भी सै फराटा कौण सै? अर जो ब्याह राखी है ना उसकै, वा मेरी फ्रेंड सै, अर तू मेरी भाण नै विधवा करेगा? हाँ, मैं जाणू हूँ, वो नाम नाम का समाज सेवी है, वो बहुत बड़ा एक गुंडा है। ज्यूकर वो दादा 40 साल की उम्र में है ना, ज्ञान बांट के मर गया ना, नुए यो फराटा है। इसमें इतनी सी भी लालच या इतनी सी भी कमी कोनी। जो मेरी फ्रेंड है, उसके सारी हाण मेरे धोरै फोन आवै हैं। बाबू की जान वोए बचा सकै है। उन्नै नू कही है, तू फराटे नै मार दे, हम पीसे दे देंगे। ये मैं उसकी मानूं, तेरी मानूं? क्यों? एक बार नै मेरे बाप की जान की जरूरत सै। इब के करूँ, तू ये बता। किम्मे ना करो स्याणा, मैं ज्यूकर कहूँ हूँ ना, बस आप वो काम कर ल्यो। तू के कह था? मेरा पुंजड़ कोन पाटै? मैं ओड़ै सुणू था, तेरा पुंजड़ नहीं, तो छेड़ेगा उड़ै जाके नै। ले जाओ साहब इन्हें। चलो। भला वा गंदगी है, गंदगी समाज में थाम ही हो। सैनी, मैं भी तेरा शुक्रगुजार हूँ, जो किसे की तन्नै जान बचा ली। स्याणा, हर पति नै है ना, इसा होणा चाहिए कि कोई भी मुसीबत आवै ना, पत्नी के साथ शेयर कर ले ना, तो वा कोई ना कोई तो चारा और कोई ना कोई राह घाट जरूर घाल लेगी। भाई पवन, तेरा भी शुक्रिया, तन्नै मेरी जान बचाई। ना तो अगर वो तेरी जगह किसी और तै ये बात कहंदा, तो अगले में तो इतनी दया भावना कोन थी, अगला तो मन्नै मार ही देता। और मेरे बहुत से ग्रुपां में लिंक है, मैं भी उन तै सारां कै रिक्वेस्ट करके रपिये इकट्ठे करूँगा और तेरे बाप का जरूर इलाज कराऊंगा भाई, चिंता ना करे। बहुत बहुत धन्यवाद मनीता बेबे, मेरे सुहाग की जान बचाई। चलो जी, देखते हैं, समझा द्यां। राम राम दोस्तों, आज जो हमने वीडियो दिखाई है ना, इसमें देखण नै और समझण नै, सीखण नै बहुत कुछ सै। टॉपिक शुरू में हमने के लिया, यो मेरा बाप था ना, रुपया का मोह में कसूता पड़ रहा था। हमने पीछे बताया भी है कि पूत अगर सपूत सै तो कमाई के करणा है, पूत अगर कपूत सै तो भी कमाई के करणा है। आज भी उनका था और काल भी उनका है। और दूसरा हमने एक थोड़ा हा राजनीतिक पर्पस बिठाया है, इस ढाल के है ना, दिखे किमें है और पावें किमें है, स्टोरी के माध्यम तै दिखाया गया है। जो क्यों ये किस्से के कोनी भाई, बोलेंगे किमें और बतावेंगे किमें। और इस ढाल के जो इंसान है, थोड़ा समझने की कोशिश करो, उनमें लोभ कोनी होंदा, लेकिन वो एक तप करे हैं अपने समाज में अच्छा काम करके नै बढ़ावा दो, तो इस ढाल के काम कर रहे हैं, उननै दो। बाकी हम तो छोटे से कलाकार हैं भाई, किसी का नाम कोनी लेंदे, कदे नू कहो भाई फलाना वीडियो बना दी, उसका नू कर दिया। हम समाज से जुड़ी हुई जो बातें हैं ना, वही दिखाने की कोशिश करते हैं। और आप लोग इस स्टोरी को शेयर जरूर करना। जय हरियाणा, जय हरियाणवी। कुछ अलग लेने की कोशिश करते हैं, ठीक है। राम राम।